ए सुनत हस मुकेश? हाँ भैया। ए घर के बुता करइया ला जल्दी बला डार मोर भाई। सुनत हस भैया? हाँ। ये घर के बुता करइया मोर से नइ आय भैया। एला तहीं बला डार मोर भैया। अइसे? हाँ। चल ठीक हे, मैं बलात हँव। ले बला भैया। आवत हे, आवत हे, आवत हे, वही दे आवत हे वो, लोटा मा पानी ला भर के, वही दे आवत हे। आवत हे, आवत हे, आवत हे, वही दे आवत हे वो, लोटा मा पानी ला बोहे के, वही दे आवत हे। वही दे आवत हे रे, वही दे आवत हे वो, लोटा मा पानी ला बोहे के, वही दे आवत हे। वही दे आवत हे रे, वही दे आवत हे वो, लोटा मा पानी ला बोहे के, वही दे आवत हे। आवत हे, आवत हे, आवत हे, आवत हे, आवत हे, वही दे आवत हे वो, लोटा मा पानी ला बोहे के, वही दे आवत हे। वही दे आवत हे वो, वही दे आवत हे रे, लोटा मा पानी ला बोहे के, वही दे आवत हे। वही दे आवत हे रे, वही दे आवत हे वो, लोटा मा पानी ला बोहे के, वही दे आवत हे। रेंगा ले, रेंगा ले, रेंगा ले। ओहो! गैया रोवय दे वो, बसुरिया बीना, गैया रोवय। बसुरिया बीना, गैया रोवय भैया गा, बसुरिया बीना, गैया रोवय भैया गा, बसुरिया बीना, गैया रोवय ना। चल संगवारी, मोला मोर संतोष भैया फोन लगा रिहिस हवे। आबे रे मुकेश, हमर गांव में नाचा होत हे, दोनों भाई देखे ले जाबो कहिके। चल मैं संतोष भैया घर जावंव। ये दे भैया मन के घर में आगे हवंव, भैया ला आवाज देना चाहिए। ये भैया घर में नइ हस का गा? अरे कोन हस रे? अरे मैं तोर छोटे भाई मुकेश तांव जी। अरे छोटे बड़े कोई पहचान नहीं है बाबू, जइसे आए तइसे वापस चले जा। ले, मैं वापस जाए बर आए हंव। भैया दरवाजा ला खोल के देख, मैं तोर छोटे भाई मुकेश हंव। देख, अरे यहू आदमी आ ले हे दरवाजा में चिल्लाथे। अरे हो सकथे कहूँ इमरजेंसी काम होही, तो खोले दरवाजा ला खोल के देखंव मैं, हाँ। अरे दरवाजा ला खोले, दरवाजा कले हट के रबे रे। अरे बिल्कुल हट के हवंव। हट दे हस ना? हो। ए भैया! कइसे रे? कइसे तोर कपाट के गुजर फेंका गे जी? अरे कइसे करबे बाबू, जल्दबाजी में कपाट ह लोकल बने रिहिस हवे। पाँव परत हंव भैया। अइसने कोनो पाँव परथे रे? कइसे होगे? अतका बड़ बाढ़ गे हस, हैं? तभो कर तइसे तोर कर दिमाग नाम के कोई चीज नइ हे। अइसे का कर डरे हंव जेमा मोर दिमाग उड़ गे? ये बता। काय हे? मैं तोर बड़े भाई आंव नहीं? वो पूरा बस्ती जानथे। जानथे? हो। अब बड़े भाई ला कोन प्रकार के मानथे जानथस? कइसने मानथे? अरे मानबे ना। हैं? मैं तोर बड़े भाई राम आंव रे। अच्छा। मानबे तब की बात ये हे। मैं मानहूँ तब तैं मोर बर बड़े भाई राम की तरह आंव। राम की तरह। बिल्कुल। ए भैया। हाँ। तैं कलयुग के राम। अच्छा। मैं कलयुग के लक्ष्मण। हाँ। अब ए दारी कहूँ कलयुग म रावण जनम लिस। सही बात हे। त तुँहर घर भौजी ल चोराही गो। मैं ओखर बात नइ करत हंव। त जी। तैं मोर छोटे भाई अस। हाँ भैया। आस नहीं? हाँ। तो मानबे ना त मैं तोर बर बड़े भाई राम की तरह आंव अइसे कहत हंव। अच्छा, मैं समझ गेंव भैया। तैं मोर बड़े भाई राम, मैं तोर छोटे भाई लक्ष्मण। पाँव परत हंव भैया। खुशी रहा भाई। ए भैया। हाँ। मैं पहिली तोर घर में आंव। दूरिहा ले लइका मन देखे, कका आगे, कका आगे कहिके दौड़त जाके चाप ले पोटार ले। काबर कि लइका मन ह खई खजाना लात हे, सिकावत रिहिस हवे। काड़ी मिठाई लाथे कहिके। हाँ। लेकिन आज कइसे घर एकदम सुन्ना लगत, लइका मन कहाँ गे भइया? लइका मन ह स्कूल गे हे पढ़े बर। बहुत बढ़िया बात हे भइया, आज के डेट में लइका मन ला पढ़ाना लिखाना एकदम जरूरी हे। ए भइया। ओए। अउ मैं पहिली तोर घर में आंव। हाँ। तोर घर एकदम साफ सुथरा चिकन चांदन दिखे भइया। अच्छा। आज तोर घर के स्थिति कतेक बिगड़ गे हवे भइया। काय बिगड़ गे हवे? अरे ये मेर कचरा, ओ मेर कचरा, यहाँ कचरा, वहाँ कचरा। तैं मोर घर में हस बाबू, एक घाव खवइया तीन घाव, चार घाव खा ले। हाँ। लेकिन ये कचरा के बात ला झन बोल। ए भइया। हाँ। अइसे का हे कचरा में जेला मैं नइ बोल सकंव? अरे कचरा के बात ला मैं जानहूँ, तैं नइ जानस। अरे तैं बताबे तब महूँ जानहूँ जी। तोर भौजी ला जानथस? ले कर ले बात, मोर भौजी ला मैं नइ जानहूँ त कोन जानही? तोर भौजी ला आज 15 दिन होगे बाबू अपन मइके गे हवे। अच्छा। अउ अभी तक के दर्शन नइ हे ओकर। ए भइया। हाँ। भौजी मइके गे हे, कोनो डहर घूमे फिरे नइ गे हे भइया। बरिक दिन के पाबन हे, तीजा परब गे हे बिचारी हा। आज नइ आही त काली आही, काली नइ आही तो परन दिन आही। फेर आही। अरे अपन घर में नइ आही तो कहाँ जाही जी? तोर बात समझ में आत हे मुकेश, तैं सोचत होबे, अजी भौजी ह आही, हाँ। तो भइया ह राखी कहिके। अरे तोला सोझ अउ टेड़गा में राखे लगही। अरे बानी वाले बेटा बाबू। कइसे? अदी कहूँ तोर भौजी आ जही, हाँ। अउ आके कहूँ दरवाजा पाँव ला तो चौखट में नइ चढ़न दंव रे मैं। मोला झन बता रे चुचरी। अगर कहूँ भौजी बजार जाही, झोला ल धरही पाछू पाछू, का लेबे गुड्डू कम्मा? जाथे तेहा देखबे, भौजी आही त नइ रखों कहाथे। अरे हो। अरे चल चल, तोर असन गजब देखे हों। अरे देख लेबे बाबू। अरे अभी तो डेरहौठी में बइठ के मैं इही मेर देखत हों तमाशा। अरे देखत रबे। हो, देखत हों। चल बहिनी, अइसे तइसे ना मोला मोर मइके म आए ना 10-15 दिन हो गे हो। अउ मैं अपन घर डहर जाहूँ ना, तहन हमर घर के सियान ना मोला गारी दिही। तेखर ले ना, ले चलो मैं अपन घर डहर जाहूँ मैं हो। अउ तो धोती के तोर लुगरा के अचरा मा मैं रइहौं बंध के, तोर लुगरा के अचरा मा मैं रइहौं बंध के, तोर खोखा मा मुंदेरा रइहौं बंध के, तोर खोखा मा मुंदेरा रइहौं बंध के, तोर खोखा मा मुंदेरा रइहौं बंध के। तैं घर में नइ हस का? ले देख, अभीच मैं एक ठन बीमारी ल हटाए हंव, अउ कोन मेर दूसरइया बीमारी झपात हे मोर घर म। अई मैं त युवराज के अम्मा के बात ल हे ना। तैं युवराज के अम्मा होस त कोई दुनिया के अम्मा होस, जइसे हस तइसे वापस चले जा। देख ले बहिनी, गुस्सा के मारे ना घर के कपाट ल नइ हेरों कहिके कहाथे। मोरे घर त आए हो, मैं ही बर पहिली ना कपाट ल हेर के जाहूँ वो। अई पाँव परत हँव। पाँव परत तोर खुशी के बात। 15 दिन में अभी आके खड़ा होथस, अउ तैं पाँव छूथस वो। अई त पाँव नइ परहूँ, कइसे करहूँ त? तोला 15 दिन में रहे हस अपन मइके म, त घर के तोला सुरता नइ आइस हवे? अई तोर सुरता आइस तभे तो आहन का। अभी मोर सुरता आइस हे ते घर में आत हवस। त? हाँ? सारी काम ला बिगाड़ ले तो आके खड़ा होथस ते हो। जइसे आत तइसे वापस। त मोला कइसे एकदम आहों तब के एकदम कौकी कौकी करथस हो? तैं मार खाए के लिए गलती करे हस भाई, तेखर सेती मार खात हस। अई त ओखरे बर मारबे त। अभी ते एक घाव मार ला देखे हस। ये शुरुआत हे अभी। त ओखरे बर हमला मारत रहो। अरे हो। वइसन बात नो हे वो। का बात हे? अभी तीजा माने बर गे रहेंव नहीं अपन मइके। हो। त हमर बहिनी मन आ रिहिस घलोक वो। ये दादा रे। अच्छा, तोर बहिनी मन आ रिहिस हे? हाँ, त हमर बहिनी नइ सकत हे, दू चार दिन हमन रुकत हन बहिनी, तहूँ रुक जा न अइसे कहिके, तहाँ रुक गेंव वो। तोर बहिनी मन सन में? तब? ले, अतका कन अक्कल नइ हे हमर घर भौजी करा। जब ओकर बहिनी मन सबो झन सकला रिहिस ओकर मइके में, कम से कम एक मिस कॉल तो दे देतिस। कहाँ पावे रे भैया? हमर बहिनी मन आय त रुक गेंव अइसे कहिके। तोर बहिनी मन हमर घर के काम ला संभालही वो। मन काबर संभालही, मन तोर सन दुनों झन नइ कमाबो? अच्छा, दुनों झन कमाबे। तब? निंदाई कोड़ाई हो ले हे, अभी आके ते खड़ा होथस, अउ ते काला कमाबे हो? अई त अभी काच कमाबो, घरो को काहीं बूता घलोक नइ हे त। तैं जइसे आते तइसे अपन मइके जा बई ते हा। तोला रखबे नइ, चले जा। ये दादा रे! कइसे उधरथस बाबा? अई सुनत हस वो? का बात हे? मैं अपन मइके ले आत रहेंव नहीं। हाँ। तहां ना गंडई में ना उतरेंव नहीं वो बस स्टेशन में। अच्छा, गंडई के? हाँ, तहां होटल में गेंव ना, तहां तोर बर ना 1 किलो जलेबी लाहूं वो। ये दाई वा! 1 किलो जलेबी लाय हस। त चल ना, दूनों झन खोली में बैठबो, खटिया में बैठ के, मैं तोला खवाहूं, ते मोला खवाबे हो। बढ़िया सोचे हस। त? ले, भौजी 1 किलो जलेबी लाय हे गंडई के होटल ले रे भैया। भैया भौजी ल खवाही, भौजी भैया ल खवाही। अब वो जलेबी के रसा चुचवाही, तेला मैं चाटे ल नइ जाहूं रे। तैं कहत हवस, जलेबी ला, जलेबी ला खाही त मोर आदमी राखही कहिके। अही बने मीठ मीठ गोठियाबे। अच्छा, मीठ मीठ गोठियाहूं तोर से। तैं जइसे हस तइसे तैं हा। तोर सकल देखना, सकल की करवाई में है। सामने के मारबे एलर्जी। कोन हे? कोन हे एलर्जी? ना वो तो अइसे कथों। काय कथस वो? कहूं दारू मन मउहा पिए होबे, खोली में जा चुपचाप नहीं सुत जा। ए, आज तक के मैं दारू ल हाथ नहीं लगात, दारू के बात कथस वो। कोन हे तैं, हाँ? हो। पीबे नहीं दारू, हाँ? रात दिन दारू पियत, दारू पियत, दारू पियत, नहीं बात। हे। तैं पिए। पिए हे। पिए हे भौजी, पिए हे वो। हम देखेन पिए हे। अइसे गांव गाड़ी ले उतरेस, 1 किलोमीटर हे, का गांव हे भाई? पिए हे रे। ए दाई वो। कोन पिए हे रे? कोहा टोला म जाके मउहा के धड़किस हे। तैं जइसे हस तइसे अपन मइके वापस चले जाते हैं। त तैं मोर से नहीं रखस? मैं तोला रखबे नहीं करंव। हाँ, वो कहाँ रखबे घलो, एक आध झन खोजबे ना। कोन हे? तैं हा। मैं खोजों चाहे मत खोजों, तोला का मतलब ओखर से? हाँ, खोजे बाठवा, तेखर सेती मोर भगवात हे। खोजे हरे। हाँ, तैं हा वो, तैं खोजे तो तोला कहाँ मिल घलो, मोर सोना तोला कोनो छिटका नहीं देता। अरे पाँव रहिथे पनी कंकान नहीं हे भाई। ओ भाई के भाई दे, तोर कुक्कू नहीं सूंघे देखत रह। अरे झन आ, कोनो नहीं आय त। सूंघथे भौजी, सूंघथे। तैं नानचुन कुकुर के बात करथस वो। एला बड़े बड़े ऊंट सूंघथे। त राखबे या? कोन हा? तैं हा। अबे, तोर सकल नहीं देखंव मैं हा। त तैं नहीं रखस? अरे रखबे नहीं करंव मैं हा। हाँ, नहीं रखस ते झन रखो, हमरो बड़े गांव कतको हमला बना लिए भाई। जा। हाँ, हाँ। जा, जा, जा। हाँ, जात हन वो, नहीं रखस ते झन रख, हाय मोर मुसर ते नहीं, दूसर एक गड़ी नून ते खले, उनके दूर नवा खटिया टूट के पार्टी, तो ले ले साथी, तोर मुर्दा निकल। चुप। भैया खटिया टूट गे दाई। भैया खटिया टूट गे वो। काकर खटिया टूटे हे रे? कोन कथे? तैं चिल्लात हस का रे? हम नहीं जानन रे भैया। बिल्कुल चुप। हम बिल्कुल चुप। सुचाप। सुचाप। भगवान कसम बाबा, भैया खटिया रचाक ले टूट गे, भौजी बताइस हे। तैं चुप कर रबे नहीं रे। ए ले। बिल्कुल चुप। तैं जाबे धुन नहीं वो। ता तो जाते हन, काबर कुकुर असन आथो पाछू पाछू ता। तोला मेड़ो नहा का कहूँ मैं? संग ला छोड़े नहीं भाई। ए। मेड़ो नहा का कहूँ? मेड़ो नहा काल जाही ओ हा। भौजी कुकुर असन आथस कहा, तो मेड़ो नहा कहूँ कहा। सब कुकुर गंगा जी जाही, पथरी ल कोन चाटही ए?